गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरे संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते अज्ज जेह्ड़ा जिला रियासी ऐ, एह्दी तुसेंगी मौसम सरबंधी जानकारी देई ओड़चै ते अज्ज जेह्ड़ी दिनें बिच गर्मी ऐ पूरा दिन रेही, पर ओह्दे कन्नै कन्नै अगर शामीं दिक्खेआ जा ते केइयें थाह्रें उप्पर जेह्ड़ी बरखा बी होई। ओह्दे कन्नै कन्नै गल्ल करचै फसल दी, ते फसल दा काफी नुकसान होआ करदा ऐ। इस बेल्लै मक्का दी जेह्ड़ी फसल ऐ, ओह् बिल्कुल ओह्दा नुकसान होआ करदा ऐ। लोक एह् बी आखा करदे न कि एह्दा असेंगी मुआवजा लब्भना चाहिदा। कन्नै कन्नै इस बेल्लै में अगर खास गल्ल दी गल्ल करां, खास गल्ल एह् ऐ कि जेह्ड़ी डंगरें गी बमारी आई दी ऐ, एह्दे उप्पर अगर दिक्खेआ जा ते जेह्ड़ी डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ऐ, उ'नें बी इक प्रैस वार्ता करियै ते लोकें गी एह्दा संदेश दित्ता हा कि इ'यां इ'यां बमारी आई दी ऐ। पर जिस बेल्लै लोकें दा गलाना एह् ऐ कि अस डाक्टरें गी फोन करने आं, डाक्टर जेह्ड़े बड्डे डाक्टर न, ओह् मौके उप्पर औंदे निं हैन, ओह् जेह्ड़े फोर्थ क्लास मलाजम न, उ'नेंगी इत्थै मौके उप्पर भेजदे न। ओह्दे उप्पर बड़ा इक काफी बड्डा इशू उट्ठा करदा ऐ कि जेह्ड़े डाक्टर बैठे दे न, चाहे ओह् डिस्ट्रिक्ट बिच बैठे दे न, चाहे ओह् ब्लाक लेवल उप्पर बैठे दे न, उ'नें आपूं हर पंचायत बिच जाना चाहिदा। उत्थै जाइयै जेह्ड़े ग्रामीण लोक न, उं'दे कन्नै बैठक करनी चाहिदी ऐ, ताकि जेह्ड़ी एह् बमारी आई दी ऐ, एह्दे बारे च लोकें गी पता होई सकै ते होर लोक जेह्ड़े जागरूक होन। पर एह्दे बिच दिक्खना एह् ऐ कि एडमिनिस्ट्रेशन केह् फैसला लैंदा ऐ और जेह्दे कन्नै एह् जेह्ड़ी डंगरें दी बमारी आई दी ऐ, क्या एह्दे उप्पर कोई वैक्सीन अजें तक ते बनी नेईं ऐ और अग्गें केह् एह्दा जेह्ड़ा नचोड़ ऐ, ओह् कड्ढेआ गेआ ऐ। इ'यां गै तुसें में जि'यां सना करना कि एह् डंगरें दी बमारी जेह्ड़ी आई दी ऐ, एह्दा मता कोला मता जेह्ड़ा परहेज करना चाहिदा इस बेल्लै। तो मौसम सरबंधी बी जानकारी दित्ती ऐ। मिगी देओ इजाजत, नमस्कार। दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ और अपडेट लेई दिखदे र'वो तुस गुलिस्तान न्यूज़।